बने करे राम मोला अंधरा बनाए। आँखी म देखे के दुख नइ धराए, आँखी म देखे के दुख नइ धराए, बने करे राम मोला अंधरा बनाए। बने करे राम मोला घर म धंधाए, बने करे राम मोला घर म धंधाए। गौकिन, बने करे राम मोला घर म धंधाए। अभी सोशल मीडिया में बड़ा फेक न्यूज़ के बड़ा जोर चले हे। कुछ भी कोई समाचार भेजत हे। एक झन तो मोला भेजे रहिस समाचार, तोर सबसे गहरा दोस्त हर ऊपर पहुँच गे। मैं कहें, "तैं कहाँ ले बात करत हस? नरक से बात करत हस का?" तो वो ह चुप पर गे। मैं कहें, "भैया, ऊपर पहुँच गे तो ऊपर जमराज ल खतरा हे, अउ बाकी ल कोई ल खतरा नहीं है।" ऐसे बहुत अकन फेक न्यूज़ चलत हे अउ कई किस्म से आदमी मन ला, श्रोता मन ला भ्रमित करे के कोशिश करत हे। मैं आप सबसे यही निवेदन करहूँ, यही गेलौली करहूँ कि ऐसे फेक न्यूज़ में आप मन विश्वास मत करहू और ये बात ध्यान रखहू कि कभू भी ऐसे कोई अगर न्यूज़ आत हे तो ओकर, जब तक कि ओला कंफर्म नहीं कर लहू, वो सही है कि नहीं, तेला कंफर्म नहीं कर लहू, तब तक ओला फॉरवर्ड मत करहू, ओकर ऊपर विश्वास मत करहू और ओला किसी भी किस्म से महत्व मत देहू।